खबरिया हमार जोनिया के भाईवा बहुत पिटले बड़ा सान। अरे क्या बताइयो जान, दौड़ के आवना हो जाने को हाथ टूट गए बड़ा सान। हो दादा ए भैया लोग के बाटे बचाए वाला। आई बाप रे बाप हुआ देले सरे। वही ना बोल रहे थे यार, इतना पिटवाया है कि क्या बताएं हम तुमसे। बस हो गया खत्म, टाटा बाय बाय। घर से निकल कटरीना गली में सलमान खान पिटाइल बा, माथा फोड़ले बारसन, गोड़ टूटले बारसन और का कइले बारसन। का बताइए अंदर के अब नहीं के रहल जाता रे बिना समझ गइलू। आ जल्दी आवा ना तब बुझा तब के पचाटियो पे ले जाइयो सनाइयो दादा रे दादा। भाई हइये रहला, हइये मरले रहला, बहुत साला मरला का कटरीनवा के गली में। इतना मरला का नहीं मरले बहुत तनी को मर गइल बात बाटे बड़ मर हमनी के पानी से कहां जाए बा बेटी। हमनी एकर हाल कौन कइलो क इतरे दिमाग तार सेट बा हमनी का कादी सेट बा यार। बहुत साला कितना मरला हसन तोनी के पटिया फुटू लगइले बानी, फुटू लगइले बानी। बड़ दिमाग भले तो नहीं जाए भले गली में जाई एकर गोड़ टूटी, लेकिन उ गली में जाई कटरीनवा जाई तो जाई छोड़े के नहीं के ना तो आइबन होइए टूटी नु तब जाई तो जाई कटरीनवा से मिले जाई।